अरे यार, दाल में कर दिया। तो संगवारी हो, हमर बीच पहुंच गया हमर डीलू भाई हा, और साथ में दोनों गुल्लू, और जेकर बर्थडे ते अभी नहीं आए हैं, तो वेट करथन थोड़ा से, और केक लाड़ रहे हैं, कौन से स्थिति परिस्थिति में, थोड़ा भी देख लेथन, काबर कि खुदू खादक में आए बहुत ज्यादा। लेना है ना तो देख सकते हो संगवारी हो, ये वाला केक हरे। तो देखथन अभी काटे के बेर, अभी छुअन छावन नहीं, जिसने हेबे तिसने रख देथन अभी, ठीक है। हाँ, तब तक तुमन डांस करके दिखाओ गाइस मन ला, ठीक है। जैसे जैसे गाना बजात जाहूँ ना, आप मन ला वैसे वैसे डांस करना है, ठीक है, दोनों भाई ला। तब केक मिलही, और केक खाना है तो डांस करे ला पड़ही, ठीक है। हाँ, चलो। अबे जतर कतर मत नाचे करो नहीं यार, थोड़ा बने ढंग से नाचे करो। उसने कूदता, थोड़ा एक्शन के साथ नाचे करना। हाँ, ऐसे, ऐसे। वाह, वाह, निकल रे। ऐसे, ऐसे, लइका खिलाए वाला, लइका खिलाए वाला। हाँ, चल। चल, हो गया, हो गया भैया, भैया। संगवारी हो, अभी डेकोरेशन सजाथन अपन मन ह, यहाँ पे बीच में लाथन। चुच्चू रे रे, हैं? नहीं है। कतनो चुच्चू ला दे दे, खाए पिए के मामला में कोई चुच्चू नहीं ना रे गुल्लू लाल। सही बोलो नहीं। संगवारी हो, यहाँ पे अपन डेकोरेशन तैयार है, बस खड्डा भर ला खोलना है, ओपन the door, फिर अपन केक तैयार। बीच में खोच, खोच ना गा। अरे, करे हे, कहाँ भगा गे? ऐसे। नहीं दे। ये दिया दोनों कोई। एक घर खड़े हो, हाँ, ऐसे हैप्पी बर्थडे कहू बड़े पापा ला। नाचना है तुमन ला, बर्थडे खोद ले, ठीक है? बड़ा, और स्पेशल। बड़ा केक। Happy birthday to you, happy birthday dear बड़े पापा, हैप्पी बर्थडे टू you. चल काट। दे बाबा, खाना का? ऐसे। क्रीम, क्रीम वाला निकाल सच का। ऐसे। अरे यार, दाल में कर दिया। चलो खाओ तो। आ कर, आ कर। आ कर, आ कर। बार बार खा, बार बार। आ कर, बढ़िया से आ कर, बढ़िया से। डालो मुंह में, डालो। एक तो चल दी। ए! ले ली, खा ना। से चाटत हस रे, नाक फाक में सब आड़ रहे, सब बोला। हाँ, चल देख के आ रे, जा। खा डरेस नहीं। अउ बचे तेला खा ले बेबी दे। ले बाबा, आ कर, आ कर, आ कर, आ कर बोलो ना। नहीं, आ कर, आ कर, आ कर, आ कर। आ करे लगीच। नानमुन, नानमुन। चल, आधा ला, आधा ला डालहूँ, आधा ला। आधा ला, ये दे, आ कर। क्रीम, क्रीम ला। आ कर। आ कर ना। अरे मस्त लगथे क्रीम, खा तो देख। ऐसे। संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, डिलू भाई झड़े चालू हो गए। जो कोई नहीं रहा है, तहन पहुंच जाथे एकदम से चुपचाप लुका के। चल, चाय। संगवारी हो, आज खाली खाली लगिस होही, इसने चलिस आज बर्थडे है, थोड़ा दुख है और खुशी भी है। तो 1 मई है, एकर वजह से थोड़ा से ऐसने सेलिब्रेट करत हन अपन मन ह। चलो संगवारी हो, खाए के बेरा हो गया। आज बने मुठिया रोटी अपन घर, तो जरा जरा निकालबो अपन मन ह। चल, ज्यादा नहीं खवाए, काबर खवाए च नहीं आज, खाना च नहीं खवाए मोला। कोन जन पेट ह फूले फूले लगत। तो चलो संगवारी हो, खा के मिलथन आप मन ला। खाना पीना हो गए। यहाँ पे हमर तोलू भैया जो अपने गोबर के बने के राख ला खाथे चाव से, देख सकथो ओकर मुंह में लगे हुए हे। तो चलो वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। तो वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। मैं बोलूँ भैया, हेलो हेलो बोल दे, हेलो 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 बोल। चल टाटा बाय बाय कर, टाटा बाय बाय कर। देख हमर घर तीन तीन ठो बछरू पीला हो गए। ये एकर नाम भोलू है, परिचित करात हो आप मन ला। ये तोलू है और वो हरे, तो कौन हरे ते हा? नोनी ना रे, भूरी कथे, भूरी नाम है ओकर। तो इस प्रकार से तीनों झन हा मिल के शैतानी मचाए रहथे।